खीरे खाइण खां पोइ तुर्त पाणी पीअण तव्हांजे मादे लाइ ख़तरनाक साबित थी सघे थो हीउ तव्हांजे मेटाबोलिज़म खे पिणु मुतासिर करे सघे थो हिन करे खीरो खाइण बैदि पाणी पीअण सां बद हाज़मी ऐं उल्टी या दस्तनि जो ख़तरो पिणु पैदा थी सघे थो हिन सां गॾो गॾु खीर में मौजूदु ग़ज़ाई जुज़ा पिणु पंहिंजा असर विञाए विहंदा आहिनि जीअं त खीरो देरि सां हज़म थींदड़ खुराक आहे हिन करे इहो खाइण खां तुर्त पोइ पाणी पीअण सिहत लाइ हानिकार आहे खीरो खाई पाणी पीअण सां जेके नुक़सान थियनि था अचो त उन्हनि ते नज़र विझूं खीरो खाइणु जेतिरो फ़ाइदेमंद आहे उनखां पोइ पाणी पीअणु

बहरान बढ़ी सके तो जैसे तुम डिहाइड्रेशन जो शिकार थी सको था विजिट कर अवामी आवाज मीडिया ग्रुप की वेबसाइट अवामी आवाज डॉट पी के